बिहारी लाल की जय। अउ चर्चा करबो न, आनंद लेबो आगे कथा प्रसंग में। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। अरे ले गइया तोला जय हो। अउ लेके जाही भैया रे, ले गइया तोला लेके जाही। आज भर छोड़ दे कहिबे त मान जही, नइ माने गो, लेगही माने लेगही। लेगही। एक झन घर जमराज आगे रहे, बड़े जनी गदा ल धरे, मटुक सटुक पहिने। जमराज ल देखिस न त पूछिस, "कस भैया ते कोन ददा?" कहिस। जमराज कहिस, "हमको जमराज कहते हैं," कहिस। "त ते हमर घर कइसे आए हस ददा?" कहिस। "त तोर चाउर सिरा गे, तोला लेगे ल आए हंव," कहिस। हाँ। ये हड़बड़ा के कहिथे, "ददा, तोर सही लेगइया आगे, माने मोला रोकने वाला कोई नहीं मोर बाप।" नहीं। फेर हमर छत्तीसगढ़ के एक ठन सुंदर संस्कृति जी, अतिथि देवो भवः कथन, अतिथि ल देवता बरोबर मानथन मोर ददा। तोर सही सगा कभू मोर घर नइ आय रिहिसे, ते अई गे हच ना, ते एक कप चाहा पी लेते गो, तहन मोला लेग जते। अब मैं चल देतेंव घलो। अब ये का जाने बोबरा जमराज ह चाय माय ला, ले बना रे भई कहि दिस। अब एक कप चाय गा, का गा, गैस के जमाना हे, बटन ल मसकिस, चट ले लाइटर मारिस, भूंग ले बर गे। एक कप चाय का गुद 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 डबक गे, चाहा डबकिस तहन थोकन नशा के पाउडर ला डार दिस। अब ओकरे आगू म नान के दे दिस। जमराज धरिस चाहा कप ला घुटुर घुटुर पी डरिस, कइसना लागिस त गुत्तुर गुत्तुर। थोकन के रहेल नशा धरिस, पट ले उलन गे। ओकर खखौरी म चपकाय रहय एक ठन कापी। हाँ। कापी ल खोल के देखिस, मोर नंबर कति मेर हे रे। देखिस तो सबले ऊपर में ओकरे नंबर हे। हाँ। अरे बाप रे, कहिस, अब ऊपर ले खाल्हे कोत उतरही का रे? अउ सबले ऊपर में तेला सबले खाल्हे म कर दिहूं, थोरे लेगही। नहीं। अउ सबले ऊपर में रहय तेला सबले खाल्हे म कर दिस, कापी ल बंद कर दिस, चुप ओकर खखौरी म चपक दिस। कुछ नइ जाने तइसना दाढ़ी ल धरे चुप बइठे। वाह। थोकन के रहेल नशा उतरिस गो जमराज के, आँखी ल उघार के देखिस, ओ चाहा पिया रहय तेने आगू म बइठे। भारी खुश हो गे गा। वाह रे भाई कहिस, कितनों आए और कितनों चले गए, लेकिन तेरे जैसे व्यवहार कुशल आदमी कोई नहीं मिला। इसलिए हम बहुत प्रसन्न हैं और आज के लिए नियम को बदलते हैं। आज ऊपर से नहीं, नीचे से शुरू करेंगे। हाँ। माथा ल धर के बइठ गे, कहाँ कहाँ खाल्हे म कर परे हों रे। हाँ जी। चाहा ह असर देखा दे रिहिसे। हाँ। अरे वइसना गोठ नो हे। ले गइया तोला जय हो। अउ लेके जाही भैया रे। ले गइया तोला लेके जाही। छूट जही अंगना दुवरिया। मार्बल लगा रहे हूँ रे, टाइल्स दसा रहे हूँ रे, कइसे करबे? हाँ। आजकल तो मरघटिया घलो टाप के बने बने। हाँ। कई जगह के शहर के मरघटी ल देखबे ना, इतना चकाचक दिखत रहिथे, मर जाऊं का रे तइसे लागथे। हाँ। इतना गजब के ईमान से। हाँ। अरे छूट जही अंगना दुवरिया, अउ ले गइया तोला लेके का लेके भैया ये जगत मा, काला लेके जाबे गा, काला लेके जाबे। का लेके भैया ये जगत मा, काला लेके जाबे गा, काला लेके जाबे। मुट्ठी बांध के आए रे भैया, हाथ पसारे जाबे गा, हाथ पसारे जाबे। मुट्ठी बांध के आए जगत में, हाथ पसारे जाबे गा, हाथ पसारे जाबे। नइ रही संग के जवैया। जय हो। नइ रही संग के जवैया। ले गइया तोला। लगाए बर। राजा दुर्योधन खोजत हे, लेकिन मिलत नहीं। हाँ। दोष लग गे साहू मन ला। हाँ। कहूँ कहूँ जगह कोनो कोनो आदमी बान मारे बर कहि देथे, पर वाजिब में कहिबे त साहू मन आगी नहीं लगा। नहीं लगे। महाभारत साखी हे। हाँ जी। महाभारत गवाही हे, साहू आगी नहीं लगे। नहीं लगे। कहइया भले कोनो जगह कहि देथे। कोनो मन कहिथे पुरोचन नाम के पंडित हा आगी लगा दीस। हाँ। पुरोचन पंडित आगी नहीं लगइस। हाँ भाई। कोनो जगह बताइन रागी भैया शकुनी आगी लगा दीस। हाँ। शकुनी आगी नहीं लगइस। कोनो जगह बताइन शकुनी के बेटा उल्का आगी लगा दीस। वाह। उल्का आगी नहीं लगइस। हाँ। महाभारत में, श्री महाभारत में साफ लिखे हे। हाँ। लाख के भवन में भीम आगी लगा दीस। वाह, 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 वाह। भीम आगी लगा दीस। आगीच ल लगाए बर हमन ल खुसेरे हे, इहाँ भूंज के मारे बर रे। हाँ। तेकर ले मिही आगी लगा देथंव, ये घर ले निकल जथंव। वाह, वाह, वाह। भीम ल आगी लगा दीस कहि, श्री महाभारत में सफ्फा लिखे हे। हाँ। भीम आगी लगा दीस। हाँ जी। रागी भैया, कहूँ कहूँ ल दोष लग गे। हाँ। काबर ये मन चौथ के चंद्रमा ल देखे रिहिन हे। हाँ। भगवान कृष्ण ल घलो दोष लग गे। हाँ। काबर चौथ के चंद्रमा ल भगवान कृष्ण घलो देखे रिहिस। हाँ। सत्राजीत के पास में स्यामंतक नाम के मणि रिहिस हे। कहूँ कहूँ मन कहिस, सत्राजीत ये तोला फभत नहीं हे, ते ये मणि ला, स्यामंतक मणि ला भगवान ला दे दे। सत्राजीत कहिस, मैं नहीं दंव। हाँ। अरे ये मोर दौलत हे, मैं कोनो ल काबर दहूँ, नहीं दंव। हाँ। नहीं दंव कहि दिस। पर एक दिन सत्राजीत जंगल में बिहार करे बर गे रिहिस, आखेट करे बर गे रिहिस हे। हाँ। उहाँ रागी भैया एक ठन बघवा ह सत्राजीत के ऊपर में हमला कर दिस। वाह। सत्राजीत ल मार डरिस। हाँ। अउ सत्राजीत मरिस तब ओकर गला से स्यामंतक मणि लेके बघवा चलिस। हाँ जी। बघवा जात रिहिस हे, भेंट डरिस जामवंत ह। जामवंत ह बघवा ल मार डरिस, स्यामंतक मणि लेके बघवा चल दिस। वाह, वाह। पर गांव में गुहार पर गे, स्यामंतक मणि ल कृष्ण ल नहीं दिस सत्राजीत ह, तेकर सेती सत्राजीत ल कृष्ण मार डरिस। हाँ। भगवान अपन कलंक ल मिटाए बर होइस नहीं, हाँ। त जंगल में गिस। हाँ। अउ जंगल में गिस त देखिस सत्राजीत के लाश परे। वाह, वाह, वाह। लाश के तीर में बघवा के पांव के चिन्हा हे। हाँ। बघवा के पांव के चिन्हा ला देखत देखत भगवान गिस त बघवा के लाश परे। हाँ, हाँ। उही जगह भालू के पांव के चिन्हा हे। हाँ। भालू के पांव के चिन्हा ल खोजत खोजत भगवान गिस, त खोर्रा के भीतरी म ओकर चिन्हा गिस, जिहां जामवंत से मुलाकात होइस। वाह। जामवंत ल भगवान कहिस, रे भैया, वो मणि ल मोला दे दे। जामवंत कहिस, ये मणि ल मैं नहीं दंव। हाँ जी। भगवान कहिस, अगर नहीं देबे त तोला मोर से युद्ध करे लागही। जामवंत कहिस, युद्ध करना पसंद करहूं। हाँ। लेकिन मोला ते ये मणि के माला ल दिही कहिबे त नहीं दंव। हाँ भाई। भगवान कृष्ण ल जामवंत चिन्हत नहीं रहिस हे। हाँ। रागी भैया, 7 दिन तक के लगातार युद्ध होइस जामवंत से अउ भगवान कृष्ण से। हाँ। अंत में भगवान थर खा गे त राम रूप में प्रकट हो गे। हाँ भाई। जामवंत गोड़ तरी गिर गे, किहिस, महाराज, मैं तोला चिन्हत नहीं रहेंव। हाँ। भगवान किहिस, अब चिन्ह डरे त तो दे दे मणि ला। हाँ। जामवंत किहिस, नहीं दंव। वाह। मोर बेटी सो बिहाव करबे त दहेज म एला भले दे दूहूं, फोकट दिही कहिबे त नहीं दंव। हाँ। हाँ। भगवान कृष्ण जामवंती सो बिहाव करिस। वाह, वाह, वाह। बिहाव करिस त दिस माला। कलंक चौथ के चंद्रमा ला देखथे तेला बज्र लगथे। हाँ। अइसने साहू घलो चौथ के चंद्रमा ला देखे रिहिस हे। हाँ। पुरोचन घलो देखे रिहिस हे। हाँ। शकुनी घलो देखे रिहिस हे। उल्का घलो देखे रिहिस हे। कलंक लग जथे तब वो कलंक ह छोड़े नहीं। हाँ। रागी भैया। हाँ। आगी के लगइया हस्तिना नगर में, ये गा कउनो गा भैया। पांडव के घर में आगी लगाने वाला मिलबे नहीं करी। हाँ। राजा राजा दुर्योधन कहिस, कोई आगी नी लगाही त मत लगाही, निज भुज बल मैं रार बढ़ावां, मोर भुजा के ताकत में मैं पनवा मनसो बैर ल बढ़ाए। हाँ हो। दूसर के भरोसा का रइहां, हाँ। मैं खुद उकर घर में आगी लगा दूं। वाह, वाह, वाह। ये गा राजा गा मन में विचार। ये मन में राजा विचार। राजा दुर्योधन अइसने मन में ठाने हे, पर रागी भैया बुधिन। हाँ। संध्या काल के समय रिहिस, ततका बेरा माँ कुंती बेटा मन के संग में वो भवन में रिहिस। हाँ। ओतके बेरा एक झन महतारी पांच ठन बेटा ल धर के पहुंचे। वाह, वाह, वाह। जेकर पति ल बघवा मार डरिस। हाँ, हाँ, हाँ। जंगल में जेकर पति ल बघवा मार डरिस। हाँ। वो ब्याधा नारी बेटा मन ला पांचों ठन ले करके कुंती के भवन में गिस। हाँ। कुंती ला जाके कहिथे, बहिनी, मोला रात भर बर शरण दे दे, मोला रात भर बर शरण दे। हाँ। माँ कुंती पूछिस, नोनी, तोर का नाम हे? हाँ भाई। बहिनी, तोर का नाम हे? त कहिथे, मोर नाम कुंती हे। वाह, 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 वाह। ये मोर बड़का बेटा के नाम धर्मराज हे, ये देकर नाम भीम हे, देकर नाम अर्जुन हे, देकर नाम नकुल हे। हाँ भाई। अउ ये सबले छोटे मोर दुलरुआ बेटा के नाम सहदेव हे। हाँ। कुंती कथे, ते मोर सही नइ अच बहिनी, हाँ। रहि जा का हुसे, ये त बरामदा म रहि जा। हाँ। घर के भीतर में बरामदा में पांचों ठन बेटा ले लेके भीलनी रहि गे। हाँ, हाँ। रागी भैया भोजन बने हे, भोजन करे हे, विचार करके देखो, उहां कई दिन ले पंडवा मन रहे रहिन हे। हाँ, वो। कई दिन ले। हाँ जी। अगर पूरा घर ह लाख के बने रहितिच, हाँ भाई। तब पंडवा मन उहां आगी बुगी बारे सकतिन का? बोलिए सियावर रामचंद्र की जय। जय। आगी नहीं बारे सकतिन। घर में आगी उही दिन लग जातिस, पहिली दिन, जे दिन आगी चूल्हा में जलातिस तेने दिन। हाँ जी। वो घर में केवल आवरण लग रहिस हे लाख के। हाँ। लाख के आवरण रहिस। हाँ भाई। रागी भैया। हाँ। भोजन बनाए हे, सुंदर भोजन करे हे। हाँ। हरि नाम भजन गुण गा लो मिल साथ। हरि नाम भजन गुण गा लो भैया सामना। सिया राम भजन गुण गा लो भैया सामना। चोला तर जाही रे, काया तर जाही रे, चोला तर जाही रे, काया तर जाही रे। हरि नाम भजन गुण गाई के, सिया राम भजन गुण गा लो भैया श्याम। हरि राम भजन गुण गा लो भैया श्याम। सिया राम भजन गुण गा लो। हरि नाम भजन गुण गा लो भैया श्याम। ए भैया, राजा दुर्योधन ठान लिस के पंडवा के घर में आगी लगा। हाँ। रात्रि काल के समय हे। अच्छा जी। सब भोजन करे के बाद सबका सब सुत बस गे हे रागी भैया। हाँ। राजा दुर्योधन हस्तिना नगर में घोड़ा में बैठे हे, घोड़ा में बैठ करके दुर्योधन पहुंचे। हाँ। आकर के दुर्योधन सबले पहिली काम करिस रागी भैया, हाँ। तेन ह बाहर के संकरी लगा के चढ़ा दिस। हाँ। संकरी चढ़ाए के बाद में राजा दुर्योधन देख, वो समय माचिस नहीं रहिसे, बोलिए सियावर रामचंद्र की जय। जय। वो समय माचिस नहीं रहिसे, माइक वाला चेत कर। वो समय माचिस नहीं रहिसे। हाँ, वो। थोकन आवाज देबे, एक के दाना। माचिस नहीं रहिसे, लेकिन प्रकाश रिहिस जरूर हे। काबर चारों ठन प्रकाश ह चारों जुग में रहिसे। हाँ। सनलाइट, सनलाइट। हाँ। कपड़ा छांटे के नहीं कहत हूँ, कपड़ा छांटे के नहीं कहत हूँ, कम कर। सनलाइट, सन मतलब सूर्य। बखत बखत में जानत रहिबे तेन अंग्रेजी ल बोलना चाहिए। हाँ। भले ओकर मतलब समझ में आवे चाहे झन आए। हाँ हो। काबर कई झन ल मतलब समझ में नहीं आए, तभो ल अंग्रेजी मारत रहिथे। हाँ। हाँ, पूना लहुटे रहे चार झन टूरा मन, चार ठन अंग्रेजी सीखे रहे। Yes, no, very good, thank you। अतकच भले जानत रहे, ओकर मतलब का हे समझ में नहीं आए। हाँ। रेलगाड़ी में चढ़े रहे गो, रेलगाड़ी में एक झन सियनहिन के झोला चोरी हो गे। अतकी बड़ नहीं धरे थे दाई। झोला नहीं, झोला। Purse, purse. अउ पर्स माने? झोला। ये अइसने अंग्रेजी बोलइया उहू रहिसे। एकरे सही मतलब, ओकर का मतलब पता नहीं। वो ततकी बड़ अइसे लूट ले नहीं धरे थे, खखौरी में रोड में रहिथे गा। वोसने बानी, वो चोरी हो गे, अउ चोरी हो गे, पुलिस वाला ल कहिस त जांच करे के शुरू कर दिस। पूछे बोला, "क्यों, तेरे को पता है पर्स चोरी हो गया? क्यों, तेरे को पता है पर्स चोरी हो गया?" हम नहीं जानत, मैं नहीं जानत हन भैया, नहीं जानत हन। अब ओकरे तीर में, वो टूरा मन के तीर में आ गे। हाँ वो। पूछिस पुलिस वाला, "क्यों, तेरे को पता है पर्स चोरी हो गया?" थोकन कम कर। "पर्स चोरी हो गया, पर्स चोरी हो गया, तेरे को पता है?" कहिथे, "कल बढ़िया अंग्रेजी बोले के जगह नहीं मिले। हाँ भाई। अभी अंग्रेजी बोलहूं, मोरो इंप्रेशन थोड़ा बढ़ही।" हाँ। अब ये पुलिस वाला के आगू गोठ हे त कहिस, "यस" कहि दिस। यस कहिस न त पुलिस वाला कहिस, "वापस कर दो।" तो नो, नो कहिस न त पुलिस वाला के दिमाग खराब हो गे। तड़ाक ले एकरा पर दिस कनपट ला। नो कहिस त रटाक ले दिस न त वेरी गुड कहिस। हाँ। वेरी गुड कहिस न त बरत हे तेम घी ल छिंचत तइसे हो गे। हाँ। पुलिस वाला के वर्दी चढ़े त जमराज हे। हाँ। हाँ? वेरी गुड कहिस न त ए पार के कनपट ल घलो जमा। चाहे रटाक ले परिस कनपट ल त एक ठन भर बांचे तेल काय छोड़हूं रे कहिस, अउ thank you कहि दिस। अंग्रेजी बोले के जगह मिले तो बोलना चाहिए, हाँ। लेकिन मतलब जानत रहिबे त। हाँ, सही बात। चेत लगा के। ये सनलाइट, सन माने सूर्य, सूर्य के प्रकाश चारों जुग में। हाँ। मूनलाइट, मून मतलब चंद्रमा, चंद्रमा के प्रकाश चारों जुग में। हाँ। फायरलाइट, संघर्षण से उत्पन्न होने वाले प्रकाश को फायरलाइट कहते हैं। हाँ। राउत मन ज्यादा जानथे। चकमक। हाँ। चकमक पोनी ल बीच में कर पत्थर निगा, एला फायरलाइट कहिथे। हाँ। अब आज ओला माचिस कहि देबो तभो चलही, उहू फायरलाइट हे। अउ एक ठन एंड डिवाइन लाइट, डिवाइन मतलब हृदय, लाइट मतलब प्रकाश। हृदय के भीतर में प्रकाश उत्पन्न होने वाले प्रकाश को डिवाइन लाइट कहते हैं। हाँ जी, समझत। हाँ, अंग्रेजी बोले एक बार समझे कर। बोलिए सियावर रामचंद्र की जय। राजी भैया। हाँ। राजा दुर्योधन भवन बने हे, चारों तरफ से दरवाजा बंद कर दिस। वाह, वाह। अब बंद करके राजा दुर्योधन घर में आगी लगा दिस। राल लगे हवे रागी भैया, बात कहा चारों मुड़ा आगी धर लीस। अउ चारों तरफ आगी धधाक लेके बरना शुरू हो गे। त धुआं भीतरी में खुसरत हे जी, धुआं भीतरी में खुसरत हे। हाँ, हाँ। अपन अपन कुरिया में सब सुते रहे, पर बुढ़वा ह सुतथे न त श्वान निद्रा में सुतथे कथे। बोलिए सियावर रामचंद्र की। कुकुर के नींद में सुतथे। हाँ। कुकुर कतको कन नाक बाजत रहे, सुक्खा पान म टेटका रेंग दिही त रटपटाक उठ जाथे। हाँ। ओसने सियान के सुतई हे। हाँ। मुंह फार दे हे, एक ठा माड़ी के ऊपर में गोड़ ल मढ़ा हे, नाक ह घटल लर, घटल लर कहत हे। ओतके बेरा कोनो कही, "बाबू गो," त काय जी, मैं तो सुते नइ हंव गा, तुमन गोठात हव तेल सब ल मैं सुनत हंव। हाँ भाई। टप ले जाग जथे। जाग जथे, जाग। अरे कुंती के नींद खुल गे। वाह, वाह, वाह। कुंती देखे तो चारों मुड़ा कुहरा गमकत हे। हाँ। बाहर में, अरे आगी घर में गा। आगी घर में भैया। घर में आगी गा। तरफ से आगी धधाक लेके बरत हे, कुहरा गमकत हे। हाँ। कुरिया के भीतरी में कुंती बेटा मन ला दौड़ दौड़ के, दौड़ दौड़ के उठावत हे। हाँ। रागी भैया, दौड़ दौड़ के बेटा मन ला। वाह, वाह, वाह। ओ धर्मराज, उठ रे बेटा, उठ, घर में आगी लग गे। हाँ। उठ बेटा अर्जुन, उठ, घर में आगी लग देवे। माँ कुंती नकुल ला सहदेव ला उठावत हे, रागी भैया, अउ घर ह बम्बर बरत हे। वाह, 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 वाह। माँ कुंती चिल्लावत हे, "बचाओ, बचाओ, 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 बचाओ।" वाह, वाह, वाह। घर में आगी बम्बर बरत हे। हाँ। महतारी चारों ठन बेटा ला पोटारे हे। हाँ। कलप कलप के, कलप कलप के महतारी रोदन करत हे, "भगवान, कोन बैरी, कोन दुश्मन मोर घर में आगी लगा दिस, मोर घर में आगी लगा दिस।" हाँ। बेटा, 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 बेटा कहे, सुध भूल गे शरीर के। घर में आगी लग गे, रागी भैया, राल ह टपके के शुरू हो गे। बेटा मन ला दाई वो पोटारे हवे। चारों मुड़ा ले लइका मन ला पोटारे कुंती। बेटा, बेटा कहिके वो रोवत हवे। राल ह टपकत हे। जेन जगह टपकत ते जगह ले दुरिहा घुंचा। लइका मन ला घुंचा घुंचा के, घुंचा घुंचा के महतारी। चारों मुड़ा दाई वो दौड़त हवे। घर का दुर्दशा मात गे। का करन भगवान, कइसे करन? दाई मोर कुंती वो। कुंती बेटा मन ला पोटारे रहे। धर्मराज युधिष्ठिर कथे, दाई, भीम सुते हे, भीम सुते हे। बायां अंग ल दे, भीम सुते हे, राल टपकत हे, भीम ल जनावत नइ हे, नाक भीम के बाजत हे। माँ कुंती दौड़त गिस, भीम, ये भीम, उठ बेटा, उठ, उठ, घर में आगी लग गे रे, घर में आगी लग गे बेटा, उठ रे भीम, उठ, उठ। अर्जुन कथे, दाई, डेरी खांद ल दे के सुते हे, अइसे लहुटाबो तब उठही। रागी भैया, सुते रहे तेन ला अइसे लपटे, राल ह टपकिस, चनमना के उठ के भीम आ गे। देखत हे, ये का हो गे दाई? माँ कुंती कहे, बेटा, कोन बैरी, कोन दुश्मन घर में आगी लगा दे रे, घर में आगी लगा। इहाँ ले निकलबो कइसे? अचानक धर्मराज के नजर हे ये गा खंभा में भैया रे। ये गा खंभा में भैया रे। हम देखे तो संकेत बने हे। धर्मराज युधिष्ठिर कहे, भीम, ये खंभा मोला शंका होवत हे। हो सकथे ये खंभा में तीर के निशान लगे हे। कहूं कहूं गवैया मन कहिच, अवनी शब्द में ओ जगह सांकेतिक शब्द लिखे गे। अवनी भाषा में लिखे गे रिहिसे, अइसे कोनो मन किहिन, मैं प्रमाणीकरण नइ कहत हंव। बोलिए सियावर रामचंद्र की जय। पर तीर के निशान रिहिस कहिच, अगर ये खंभा ला तोड़े जा सकत हे, त इहां ले हम बाहर निकल सकथन। अइसे मोला लगत हे। भीम, उठा गदा, ये खंभा ला तोड़ दे। महाबली भीम उठा के रे गदा, खंभा बांट टुकड़ा हो गे। हाँ। भीमे गा बली भैया। पीपर के अंदर में उतरिस। हाँ। लागी भैया टोंटा भर हे। हाँ। भीमसन कहिथे दाई। हाँ। ये कहीं खोर्रा ये तइसे लागथे। हाँ। अभी कम से कम प्राण ला बचाए बर हे, चला इहें उतर जबो। वाह, वाह, वाह। रागी भैया माँ कुंती ला भीम उतारे हे, चारों भैया पांडव ला घलो उहें उतारे। हाँ। माँ कुंती कहिस, बेटा, हाँ। ये जगह प्राण घाती हे रे, ये जगह रुकना ठीक नहीं है। हाँ। चलो इहाँ ले निकल जथन, वाह, चलो वाह। इहाँ ले। पांचों झन बेटा ला लेके ये गा दाई कुंती भैया चलो। ये गा दाई कुंती ह गा या बता। के भीतरे भीतर जाथे, हाँ। जस जाथे, तस रागी भैया दिखत जाथे। हाँ। आगू अउ हे, आगू अउ हे। हाँ। अच्छा, बीच में पहुंचे रहा। हाँ भाई। ये गा ठगले गा सुरता रे। आप सुरता ये भीम के, भीम कथे जा। मोर गदा ला दाई उहें भुला गेंव। तुमन ई जगह रहा, मैं एक कनी गदा ल धर जांव। माँ कुंती कहे, अरे, वइसने वइसने गदा मैं कई ठन ले दहूं तो। हाँ भाई। चल बेटा, वो आगी लग गे तिहाँ मत जा गदा। महाबली भीम कहे, माँ, हाँ। संसार में कतको गदा मिल जही, लेकिन वइसन गदा नहीं मिले। नहीं मिले। वो गदा मोला माँ जगदम्बा पार्वती दे हे। हाँ। अउ इनाम के नानकुन तिनका के घलो कीमत आंकना उचित नहीं रहा। हाँ जी, हाँ। स्कूल में कहीं होथे न त गुरुजी ह एक ठन पेंसिल देथे लइका ला। हाँ। लेकिन वो लइका के खुशी ल देखबे, 3 रुपया के पेंसिल हे, हाँ। 3 रुपया के केवल शीश हे, हाँ। लेकिन ओकर आत्मा के गदगद कतका कन रथे, तेला कभू निहार के देखबे कि अगर इनाम में कोई वस्तु मिले हे, ओकर अतुल्य कीमत हो। हाँ जी, हाँ। तुलना नहीं हो सके, हाँ। अइसना कीमत होथे। हाँ भाई। महाबली भीम कहे, दाई, ये अजय गदा ए। हाँ। जेन दिन माँ जगदम्बा मोला दीस, वाह, वाह, वाह। तउन दिन कहे हवे महतारी, हाँ। ये गदा ला आगी जला नहीं सके, पानी एला बहा नहीं सके, हवा एला उड़ा सके। वाह, वाह, वाह। ये अजय गदा ए कहे हे, मोर गदा जरूर उहाँ सुरक्षित माढ़े होही। हाँ। मैं वोला लेके आवत हूँ। हाँ। अर्जुन कथे, कज्जी तोला ये गदा कब मिल गे? हाँ भाई। अरे ते नहीं जानस रे भाई, एक दिन मैं नांग लोक ले लहुटत रहेंव, भारी गर्मी रिहिसे, मझनिया कन के बेरा रिहिसे, नरवा ल देखेंव धार ह पातर रिहिसे। हाँ। उही नरवा के ऊपर म नानकुन भगवान भूतेश्वर के मंदिर रिहिसे। हाँ। मोला जहर देके दुर्योधन मार डरिस त मैं नांग लोक गे रहेंव, तिहाँ लहुट के आवत रहेंव। हाँ। मन होइस स्नान कर लेथंव, नरवा म सुत देंव, नरवा ठेला गे। हाँ। भगवान शंकर के मंदिर बुड़े ल धर लिस। वाह, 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 वाह। पार्वती वो दिन भगवान शंकर कहिस, देख ए टुरा ला, ए टुरा के तपई ल देख। हाँ। ए टुरा ल तेहा एकर पेट ला भूंज डरे, तेला जियाय बर कि देख। हाँ। हैं? कृपा करो तुम स्वामी द्यु देहु जीव संचार। वाह, वाह। कृपा कर महाराज, पेट ला भोंग दे, अउ एकर बाई ला तेहा हमाती होय के आशीर्वाद दे दे। जियाई। त मोला जियाइस त उहाँ लहुट के जब आ रहेंव मैं, त भगवान शंकर पानी जब ठेला गे, मंदिर बुड़े ल धरिस, भगवान शंकर किहिस ए टुरा ल देख तपत हे। हाँ। भुजग ताकत के अभिमान में। पार्वती किहिस तपत नहीं, ठिठोली करत। वाह। भगवान शंकर किहिस अइसनेच कर करके तुमन दाई मन बेटा ल चढ़ाथव। हाँ। नहीं दिखत होही मोर मंदिर ह बुड़त हे। नहीं, वइसने गोठ नोहे, लइका बपुरा ठिठोली करत। हाँ। भगवान शंकर किहिस ठिठोली करत धन, ये अभिमान में हे तेला देखबे। पार्वती कहे, चल, हाँ। चल देखबो। त भगवान किहिस ते बन जा कपिला गाय। हाँ। अब मैं बनत हंव बघवा। वाह, वाह, वाह। ते आगू आगू भागबे, मैं पाछू पाछू दौड़हूं। हाँ। अगर अभिमान होही, उठ के तोला बचाए बर नइ आवे। हाँ। अउ अगर वास्तव में ये ठिठोली करत होही, त मोला बचाए बर जरूर आही। हाँ भाई। पार्वती कहिस, चल, चल कहिस, माँ बन गे कपिला गाय, पाछू में बघवा, रंभावत गाय भागत हे, हाँ। पाछू में, अरे बघवा भइया रे, पाछू में बघवा। पाछू पाछू दौड़त रहे गाय ला, अब पाँव, तब पाँव, अब पाँव। गाय रंभावत हे, बा, बा। भीमसेन आवाज ल सुने, लटपटा उठिस, कहिस, बिन मुंह कान के ऊपर अत्याचार करथस रे। हाँ। दौड़त ही भीमसेन कब्बे के पाछू कोती गोड़ ला धरिस। हाँ। उठा पटकबे करिस। हाँ भाई। पटक के वो भूमि कंठ पगदीन हा, उठा पटके टोंटा ल मसकिस, एक ठन टांग ल धरिस न, भगवान के आंखी कान छटक गे। हाँ। भगवान शंकर आखिर लड़े लड़े के पार्वती कोती ल देखे, अब कइसे करंव, अब कइसे करंव, टूरा दू फांकी चीर दिही। हाँ। पार्वती किहिस, केहे ले त मानच नहीं। अब दमोरा त बने लागत हे। वाह। केहे ल मान जाते त काबर? नहीं, कइसे करंव, कइसे करंव? भगवान, पार्वती किथे नहीं बनत हे, परगट हो जा। वाह। परगट हो जा, परगट हो जा। पार्वती ल किथे तू हुआ न, हाँ। एके झन रहिहत। अरे मोर आवत ले टूरा चीर दिही वा। हाँ। परगट हो जा, परगट हो जा। भगवान भोलेनाथ। हाँ। एक पाणी डमरू लिए। वाह। अरे नीलकंठ भगवान। भगवान प्रकट हो गए। ये। 12 12 कहती भीम ते। वाह। मांगु मांगु वरदान, सियावर रामचंद्र की जय। महाबली भीमसेन देखिस त टप ले छोड़ दिस। हाँ। भीमसेन कथे, तुमन अलकरहा आदमी हो जी। हाँ। सोझ बाय बलाबे त आबे नइ करव, आथव ते उटपुटंग हे। हाँ भाई। हैं? कइसे? अरे वो भगवान शंकर किथे, मैं एके झन नइ हंव, वो तो डोकरी दाई घलो आय। हाँ। पार्वती, पार्वती प्रकट होके आगू में पहुंचे। हाँ। माँ जगदम्बा ला देखे, काली भैरवी तारा, वाह, वाह। छिन्नमस्ता मातंगी भुवनेश्वरी बगलामुखी त्रिपुर सुंदरी। जय हो। हे माँ जगदम्बा, हाँ। भीम चरण में गिरे हे। हाँ जी। मया पीरित के डोरी में दाई, वाह। मोला बांध ले। तोर चरण मा सेवक बना के राख ले। तोर चरण मा सेवक बना के राख ले। मया पीरित के डोरी में दाई, मोला बांध ले। तोर चरण मा सेवक बना के राख ले। अब तोर चरण मा सेवक बना के राख ले। तोर सेवा बजावत रही, मोर जिंदगी पहावत रही। तोर सेवा बजावत रही, मोर जिंदगी पहावत रही। महाबली भीम माँ जगदम्बा के चरण में गिर गए। माँ पार्वती प्रसन्न हो गए। पार्वती कहा थे, हाँ। मैं आज मोर लज्जा रख ले ममता के। तोर बबा कहत रिहिस हे, बबा तोर कहत रिहिस हे, टूरा अभिमानी हे कहिके। हाँ। आज तैं महतारी के लज्जा राखे। जय हो। बहुत प्रसन्न हंव। उही दिन भीम ला कामोदी अउ गदगद। कामोदी नाम के गदा दे हे। जेन गदा के वजन 40 मन। माँ पार्वती कहिस, बेटा, ए अजय गदा ए। आगी एला लेसे नइ सके, पानी एला गला नइ सके, हवा उड़ा नइ सके। माँ पार्वती मोला ए गदा ल दे दे। हाँ। वो गदा ह आगी में भुंजावय नहीं। नहीं। ओसने गदा मिलही? नहीं मिले। भाई, तुमन ही झगड़ा। हाँ। दाई कहत हंव, तब तो हव मत कर। भीमसेन कहत हे, भीमसेन कहत हे, तुमन ही झगड़ा। हाँ। मैं एक कनी आवत हंव। आवत। अब ओसने गा कहिके भैया, आवत हंव भैया। संसोत पहुंचिस रागी भैया, लाग के भवन में। अइसे अमर के कंगूरा ल पकड़िस अउ झरझरा ऊपर में चढ़िस त एक दू चार हाथ के वो पार गदा मारे। हाँ। भीमसेन दौड़त गिस अउ। हाँ। ये गदा ला धर के गदा धर के लहुटत रहे अग्नि देवता। अरे 16 कला ला लेके प्रकट हो गे। हाँ भाई। भीमसेन कति दौड़िस त भीमसेन कथे, "अरे रे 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 रे, ए कइसे करत?" हाँ। अग्नि देवता प्रकट हो गे। हाँ। प्रकट हो के कहे, "भीम, हाँ भाई। तुमन माई पीला भाग गे, राजा दुर्योधन मोला बदला बदे रिहिस हे। हाँ। अउ तुमन तो सब झन भाग गे। हाँ। अब तोला मैं आहार करके मोर मन ला तृप्त करिहूं।" हाँ भाई। भीमसेन कहिस, "अच्छा आदमी हो तुमन जी।" जेकर, भैया, तुंहर बर भलबा मरे त टेटरा निकले। वाह। तुंहर मन बर हमन मरेन। हमरे घर के रहेन। हाँ। मोर पेट के पीरा उमड़त हे। हाँ जी। मोर अग्नि के तेज ह खतम हो गे हे। हाँ भाई। खांडव वन ला जलाहूं त अग्नि के तेज वापस आ जाही, हमरे घर के रहेन। हाँ। अउ तोर तेज ला वापस हमन आने, हमी मन ला लेसबे। बता भाई। त बदना बदे कइसे करंव जी? हाँ। राजा दुर्योधन घर नइ बनत रहिस ते दिन हुकुम दे के मोला कहे हे, पांच झन पंडवा अउ एक झन कुंती ल मैं देहूं कहे। हाँ। अउ सब झन भाग गे, ते आय हस, हाँ। छोड़बे नइ करंव। वाह। भीमसेन कथे, देवता मन घलो खाता चलाथव जी। हाँ। हैं? हाँ भाई। देवता मन घलो खाता चलाथव। हाँ जी। उधारी छाप। वाह, वाह। तब अग्नि देवता कथे, कइसे करबे भैया, नगदी नइ मिलही त उधारी सही। हाँ। आजो चलथे उधारी ह, बोलिए चलथे, सियावर रामचंद्र की जय। आजो चलथे नहीं उधारी ह। हाँ। हे सत्यनारायण महाराज, तोर पाँव परत हंव। हाँ। मोर लइका भाग गे ते आज अतीत कथा करवाते हंव। हाँ। उधारी नोहे काय? हाँ। हे हनुमान जी महाराज, मोर लइका भाग गे ते आ जतिस, बइला गंवा गे ते आ जतिस, जोड़ा नरियर फोरतेंव। कइसे के? बइला नइ आवय, नरियर ल फोरथस? नइ फोरे। अरे भैया, भीमसेन कहाथे, तुहू मन उधारी चलाथव, खाता खोले। हाँ। अग्नि देवता कइसे करबे भाई, वो नगदी नइ मिलही त उधार में माने लागथे। हाँ भाई। तब भीमसेन कहिस, मोरो उधारी लिख। हाँ। निकाल तोर खाता ला। हाँ भाई। कइसना उधारी खाता हाँ जी। लिख। हाँ। अरे मम समान। दुर्योधन हमन ला छह झन ला देबो कहिस ते माने रहे ना। हाँ। मैं कहत हंव, अरे मम समान। जय हो। अउ एक सत देई हो। मोरे सही सही 100 दहूं। लिख। कइसना खाता चलइया। हाँ। भीमसेन किथे, अग्नि देवता किथे, एक के बदला 100 मिलही त कोन ह नहीं कही यार। हाँ भाई। चल मान गेंव कहिस। हाँ। लागी भैया भीमसेन, भीमसेन गदा ल धरिस अउ। हाँ। लहुटे भीमसेन गा। पलट करके भीम दाई अउ भाई मन के पास में पहुंचे। हाँ। बिबर ले निकल गे पांडव, रागी भैया छह झन शिकारी मन उहें जल के राख हो गे। पांडव गंगा किनारे पहुंचे हे। हाँ। हाथ मुंह धोए, मंजन पान करे। हाँ भाई। जल ग्रहण करे पांडव रागी भैया, अउ गंगा माँ ला ओ पार, गंगा जी के ओ पार गीन। हाँ। अरे जीवन है तेरे हवाले। जय हो। मुरली। मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले। अपने चरण का दास बना के, अपने चरण का दास बना के, वृंदावन में बुला ले मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले। वृंदावन में बुला ले मुरलिया वाले। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय।